बाखं इनाः आकाशय् देगः दनिगु। बाखं थथे न्ह्याइ। छगू इलय् छम्ह सिकःमि दाजु दु। वइ जहान परिवार नामं सुं हे दुगु मखु, याकः म्ह्याय् छम्ह जक दु। सिकःमि धाःसा नामीम्ह हे जुयाच्वन। न्हिं न्हिं जुजुया दरबारय् वनाः न्हिज्याला कयाः लिहां वइ। थ्व हे कथं थः व म्ह्याय्‌यागु ल्हाः व म्हुतु चूलाकाच्वन। म्ह्याय्‌म्ह बचा धिकः जुल, ज्ञान बुद्धि नं दयावल। उथाय् लाकिया म्ह्याय्‌म्हय्‌सिनं "यः अबु, जितः सल छम्ह न्यानाब्यु" धकाः धाइगु जुयावल। "सल छु यायेत महि छन्त? सल ल्यनातयेत धिबा खर्च यक्व माः, घाँय् नकेमाः, झीसं मफुगु ज्या यानाः छु याये?" धकाः निदँ स्वदँ तक म्ह्याय्‌म्ह न्ह्याक्व हे हाःसां वं सल न्याना मब्यू। निदँ स्वदँ अथें बिते जुसेंलि म्ह्याय्‌म्हं झन तिबः याना हल। आखिरय् बौम्हय्‌सिनं "का, ज्यू का, का" धकाः तसकं हे बांलाःम्ह हिसिचा दुम्ह मिजंम्ह सल छम्ह न्यानाबिल। म्ह्याय्‌म्हय्‌सिनं व सल जुजुया सल च्वयातःथाय् नापं यंकाः अन हे नके त्वंके याना हइगु जुयाच्वन। न्हिथं जुजुया सल बथां नापं व म्ह्याय्‌म्हय्‌सिया सल च्वयातःगुलिं जुजुया सल नापं तुं ज्वः कयाः निम्ह स्वम्ह सलतय् मचा बुल। सलतय् मस्त बुइसाथं न्यासि वने फु। व म्ह्याय्‌म्हय्‌सिनं वइ सलयापाखें बूपिं मस्त स्वम्ह प्यम्ह सलत थःथाय् छेँय् तुं लित हयातल। जुजुया सल जवाःतय्‌सं नकतिनि बूपिं सलया मस्त व सिकःमि म्ह्याय्‌नं ख्यानाः यंकल धकाः जुजुयात कनाबिल। थ्व खँ न्यनाः जुजुया मनय् तं पिकयाः अन दरबारय् ज्या वयाच्वंम्ह सिकःमि नायःयात सःताः धाल, "गथे नायः, छिमि म्ह्याय्‌नं थन दरबारय् तबेलाय् च्वंपिं सलतय् मचात ख्यानाः यंकल धाल नि, का याकनं छ्वया हिँ" धकाः हुकुम बिल। सिकःमि छेँय् लिहां वयेवं म्ह्याय्‌म्हय्‌सित सःताः हकल, "छं जुजुया सलतय् मस्त ख्याना हलं मखु ला? खःसा तयातये मते, कन्हय् लित बी यंके।" म्ह्याय्‌म्ह ग्याःम्ह ला मखु, मचासां वइके ज्ञान बुद्धि दुम्ह जुयाच्वन। "थ्व सलया मस्त झीसं छाय् लित बीगु? थ्व ला झीम्ह हे सलत खः, लित बी यंके माःगु मदु" धकाः म्ह्याय्‌म्हं धाल। कन्हय् खुन्हु सिकःमि नायः दरबारय् ज्या वंबलय् जुजुं न्ह्यःने सःताः वइत थारा नुइक हक्काः "आम सल कन्हय् लित बी हिँ" धकाः ब्वःबिल। जुजुं अथे हत्तुमत्तु हकूगुलिं सिकःमि नायलं म्ह्याय्‌म्हय्‌सिनं खँ स्यना हःथें "थ्व सलया मस्त बौम्हय्‌सिगु जुइ कि मांम्हय्‌सिगु जुइ, थुकिया निर्णय याये माल सरकार। छाय्‌धाःसा सलतय् बौम्ह ला जिं न्याना बियातइम्ह सल जुयाच्वन" धकाः लिसः बिल। "अथे जूसा थ्व खँ सभाय् निर्णय याये माली" धकाः धयाः जुजुं अन च्वंपिं काजी भारदारतय्‌त थःथाय् सःतल। सभाय् नं थ्व खँ छलफल जुल। मचात न्हापां बौयाम्ह हे जुइ धकाः सभां क्वःछित। सभां अथे धाःगुलिं सिकःमि नायःया मनय् स्वां ह्वल, सल लित बी मयंकू। सभां अथे धाःसां नं जुजुया मनय् धाःसा धौबजि वाः। अथे जुयाः जुजुं थः मन्त्री याकःचित सःताः धाल, "छु याःसा थ्व सल झीसं लित काये फइ?" मन्त्रीं नं "थ्वयात ज्यान पाये माःगु ज्या ब्यु, व ज्या याये मफुत धाःसा वइगु ज्यान कायेगु, अले सल नं लित कायेगु ख्याच्वः बीगु मतिइ तयाः महाराजयात धाल, "अथे जूसा महाराज, वयात दुरुमनंम्ह भौचा छम्ह हयाब्यु धकाः धयाबिज्याहुँ। हये मफुसा छंगु जिगु धन सरकारं काइ धकाः नं धयाबिज्याहुँ।" जुजुं सिकःमि नायःयात सःताः "छिमिसं सल फुक्कं कायेत्यन, उकिया लागि दुरुमनंम्ह भौचा छम्ह हयाब्यु, मखुसा छंगु जिगु धन सरकार जुइ। बरु थ्व ज्याया लागि छन्त माक्व धन बीगु जुल" धकाः जुजुं हुकुम जुल। आः दुरुमनंम्ह भौचा गन काः वनीगु? सिकःमि नायःयात क्वाःलखं लुना थें जुल। धाइगु ला दु, दुरुयात भौ पासा। व सिकःमि नायः ला ख्वाः खिउँक तयाः छेँय् लिहां वयाः छथाय् कुनय् च्वनाच्वन। म्ह्याय्‌म्हय्‌सिनं खनेवं वइ दुःख ताःगु कारण फुक्क न्यन। बौम्हय्‌सिनं जुजुं अथे याना हःगु दरबारय् जूगु खँ फुक्कं म्ह्याय्‌म्हय्‌सित कनाः "बरु आम सल हे लित बी यंकि याकनं" धकाः ब्वःबिल। "अबुया धाःसा न्ह्याबलें सल लित बी यंकि धाइगु, झीम्ह सल छाय् लित बियु? बरु आम दुरुमनंम्ह भौचा जिं कयाः हये। आम भौचा झीथाय् देशय् मदु, मेथाय् वनाः काः वनेमाः। मेथाय् वनाः काः वनेत जुजुयाके झिद्वः दानी फ्वना हिँ" धकाः म्ह्याय्‌म्हं धाल। धात्थें सिकःमि दाजु जुजुयाथाय् वनाः "दुरुमनंपिं भौचा थन दइ मखु महाराज, माः वने हे मनि, उकिं झिद्वः दानी बिया बिज्याहुँ" धकाः बिन्ति यात। जुजुं वयात झिद्वः दां बियाहल। सिकःमि दाजुं व दांप्वः ज्वनाः सरासर छेँय् वयाः म्ह्याय्‌म्हय्‌सिया न्ह्यःने तयाबिल। "अबुया आः खर्च यायेत माक्व दां आमके लिका, मेगु दां धुकुतिइ स्वथना तये यंकि" धकाः धाल। "अबुया ज्या वनेथाय् गनं भौचा थ्वकातःगु मदु ला?" म्ह्याय्‌म्हं न्यन। "भौचा मचा थ्वकातःगु ला जिं तःथाय्‌मछि खनागु दु। अथे जूसा जितः नकतिनि थ्वकातःपिं प्यम्ह न्याम्ह भौचा मस्त ज्वना हयाब्यु" म्ह्याय्‌म्हं धाल। सिकःमि नायलं कन्हय् खुन्हु हे भौचा मस्त न्याम्ह हयाः न्ह्यःने तयाबिल। अले म्ह्याय्‌म्हय्‌सिनं छु याइगु जुयाच्वन धाःसा व भौचा मस्त न्ह्यःने तइगु, दुरु नं न्ह्यःने तइगु। भौचा दुरुतन्त न्ह्यःने वल कि त्वाथय् कि त्वाथय् दाया छ्वइगु जुयाच्वन। थुगु हे कथं म्ह्याय्‌म्हय्‌सिनं व भौचातय्‌त तालिम याना यंकल। लिपा जूबलय् व भौचा ला थुलि तालिम जुल कि दुरु जक खनेवं हे तिंतिं न्हुयाः बिस्युं वनीपिं जुयावल। दुरु थीगु ला गनं गनं। अझ लिपा जुजुं दुरु जक नां कायेवं हे बिस्युं वनीपिं जुयावल। दुर्मनपिं भौचात प्यन्हु न्यान्हु थ्यंकः वइगु जुल। लँ खर्च मगाःगुलिं मेगु 5000 दां कयाः हिँ धकाः बौम्हय्‌सित स्यनाः दरबारय् छ्वल। सिकःमि नायः नं वनाः दां कयाः हल। व दां नं धुकुतिइ स्वथन। प्यन्हु दसेंलि व दुर्मनपिं भौचात प्यम्ह ज्वनाः जुजुया दरबारय् वनाः, महाराज, दुर्मनपिं भौचात हये धुन, इपिं थ्व हे खः धकाः न्ह्यःने तयाबिल। धाजक धाःगु भरय् च्वना मजिल, खः मखु परीक्षा यानाः स्वयेमाल धकाः जुजुं मन्त्री व मेपिं सःताः न्ह्यःने तयाः, का, थ्व भौचातय्‌सं दुरु त्वं ला मत्वं ला स्वयेत दुरु कयाः हिँ धकाः हुकुम जुल। जुजुं दुरु जक नां काल, भौचात तिंतिं न्हुयाः बिस्युं वनेत संबलय् ज्वनाच्वंपिन्त फसार जुल। भु छपतय् दुरु तयाः भौचाया न्ह्यःने जक तयाः बी लात, भौचा ला तिंतिं न्हुयाः कय्‌कय् पुयाः बिस्युं वनेत सनाः काय् ल्यात। अन स्वयाच्वंपिं जुजु, मन्त्री व मेपिं सकलें गजब चाल। अहो, दुर्मनपिं भौचा नं दुगु खनी का धकाः मतिइ तयाः मन्त्रीं नं म्हुतुप्वाः तित। हाकनं जुजुं मन्त्रीयात सःताः सल्लाह यात। थुमित गुकथं काय् ल्यायेगु धइगु इमि मुख्य ग्वसाः जुयाच्वन। अथे मखु महाराज, आः थ्व सिकःमि नायःयात धंपु अपाय् गःगु फसि छगः च्वने ज्वनाः वा धकाः धायेगु धकाः धाल। हाकनं सिकःमि नायःयात ज्वंके छ्वयाः हुकुम जुल, का नायः, छं धंपु थें च्वंगु धंपु अपाय् गःगु वयाः छने फसि छगः हयेमाः। छं हये मफुत धाःसा छंगु जीउ धन सरकार जुइ, बरु छन्त काः वनेत माक्व धिबा बी, सम्पत्ति बी धकाः धाल। जुजुयागु थ्व हुकुम न्यनाः मनय् दिक्क जुइकाः छेँय् लिहां वयाः भुगुलुं च्वनाच्वन। म्ह्याय्‌म्ह वयाः कुतुकुलाः निसेंलि वयात फुक्क खँ कनाः, आमा सलय् लिति बी यंकी धयागु मखु ला छन्त धकाः म्ह्याय्‌म्हय्‌सित हकल। उलिखय् नं अबुया धन्दा कयाच्वनेमाः ला? धंपयागु आकार वःगु फसि जिं कयाः हयाबी, बरु फसि थन मदु धकाः धयाः 10000 दां कयाः हिँ धकाः धाल। सिकःमि नायः हानं दरबारय् वनाः दां कयाः हल। थःत माक्व कयाः मेगु दां धुकुतिइ स्वथन। थुकी म्ह्याय्‌म्हय्‌सिनं भिंगु फसिपु निपु सुपु काय्‌के छ्वत, अले थःगु छेँय् ल्यूने क्यबचाय् पिनातल। छुं दिं वसेंलि फसिमा बुयावल। चिकिचा ग्वःगु फसिचात नं सयावल। फसि चिकिचा ग्वःगु अवस्थाय् व फसिचा चायागु धंपु दुने स्वथनाः फसि तःगः जुइके बिल। ला बिते जुसेंलि धंपु दुने फसि जायावल। व फसि धंपयागु आकार कयाः दुने जायावल। धंपु दुने फसि ग्वः जायेवं धंपु तछ्याना स्वःबलय् ठिक्क धंपयागु आकारयागु फसि जुयावल। व फसिचा मध्ये दक्वसिबय् बांलाः छगः ल्ययाः बौम्हय्‌सित जुजुथाय् यंकाः न्ह्यःने तयाब्यु धकाः बियाछ्वत। दरबारय् जुजु, मन्त्री सकलें भाइ भाःदातय्‌गु न्ह्यःने फसि तयाब्यूबलय् सकलें आश्चर्य जुयाः तारिफ मयासें च्वने मफुत। मन्त्रीं नं जुजुं नं नुगः धाःसा हीसे च्वनाच्वन। जुजुं हाकनं मन्त्रीत छथाय् यंकाः, आः मेगु छु ज्या याकूसा इमित झीसं लाये फइ धकाः सल्लाह यात। मन्त्रीं खुब बिचाः यानातल। अय्‌सा अथे मखु महाराज, जिमिसं धइथें आकाशय् देगः छगः दनाब्यु धकाः अरे यानाबिज्याहुँ महाराज धकाः मन्त्रीं न्हाय्‌पनय् स्वां पुल। मेगु सकतां याये फःसां देगः दनेत सुनानं फइ मखु, अले व सिकःमिगु तमासा पिहां वइ धकाः मन्त्रीयागु ग्वसाः जुयाच्वन। आः तिनि थ्वयात क्वाः क्वाः लाइगु जुल का धकाः मतिइ तयाः जुजुं सिकःमित सःतके छ्वयाः आकाशय् थन्थाय् लाक देगः छगः दनाब्यु, मखुसा छन्त बांलाइ मखु नि धकाः जुजुं हुकुम जुल। मेगु सकतां याये फइ, आकाशय् देगः सुनानं दने फइ मखु। आः जिपिं फुत का धकाः छेँय् वयाः व सिकःमि दाजु भ्वसुना च्वनाच्वन। म्ह्याय्‌म्हय्‌सिनं निसेंलि तिनि फुक्क खँ वयात कन। जिं धइथें बरु सलय् लिति बी यंकी, आः फुत मखु ला धकाः साप हे ब्वःबिल। अबुया धाःसा न्ह्याबलें सलय् लिति बी यंकी, लिति बी यंकी धकाः जक हालाच्वनी व। आम आकाशय् देगः दनेगु ज्या जिं यानाबी। बरु देगः दने सःपिं सिकःमि दकःमित झट्ट माले फइ मखु। तापाक हे परदेशय् वनाः माला हये मानि, उकिं माःगु खर्च 20000 दां न्हापां कयाः हिँ। गन दनी उथाय् लाक चा अप्पा सिँ दक्वं ठीक यानाः ति। लँ खर्च 20000 दां नं कयाः हिँ धकाः म्ह्याय्‌म्हय्‌सिनं अबुम्हय्‌सित खँ स्यन। म्ह्याय्‌म्हय्‌सिनं अबुम्हय्‌सित स्यनाछ्वः थें जुजुथाय् वनाः खँ धयाः 20000 दां छेँय् ज्वनाः वल। थुगुसिनं खर्च यायेत माक्व क्वकयाः ल्यं दनिगु धुकुतिइ स्वथंके बिल। आः सिकःमि नायः नं चीमिम्ह मखुत, तःमिम्ह जुयाः धुकू जाये धुंकल। आः ज्या नं यानाः नये म्वाःल। का, अबुया ज्या वनेथाय् गनं कैमचितय् मस्त लहिनातःगु मदु ला? दुसा जितः नकतिनि थ्वःपिं कैमचिया मस्त निज्वः सुज्वः हयाब्यु, मेगु दक्व ज्या जिं याये धकाः म्ह्याय्‌म्हं धाल। कैमचिया मस्त निज्वः सुज्वः हयेत छुं थाकु मखु। बौम्हय्‌सिनं कन्हय् खुन्हु हे थः ज्या वनेथाय् च्वंपिं म्हस्यूपिं छम्ह निम्हय्‌सित धयाः वन जंगलपाखे कैमचिया मस्त च्याज्वः झिज्वः हे धयाः काय्‌के बियाछ्वत। कयाः हःपिं वइथाय् न्ह्यःने तयाबिल। म्ह्याय्‌म्हय्‌सिनं व कैमचिया मस्तय्‌त बांलाक लहिनाः नके त्वंके यानाः तःधिकः यानाः हल। नाप नापं तुं इमित अप्पा हचि चा हिँ धायेगु स्यनीगु यानाः हल। निलापिला दसेंलि कैमचिया मस्त तःधिकः जुयाः वसेंलि मनूतय्‌सं धाये थें गुलिसिनं अप्पा हिँ, गुलिसिनं चा हिँ धाये सयावल। हानं त्वःता छ्वःसां आकाशय् वनाः चाचाः हिलाः ब्वयाः अप्वः हिं धकाः हालाः हाकनं पन्जुलय् तुं लिहां वये सयावल। कय्‌म्हय्‌सित थुलि खँ ससेंलि बौम्हय्‌सित खँ स्यनाः जुजुथाय् बिन्ति याके छ्वत। सिकःमि दाजु वनाः जुजुयात बिन्ति यात, महाराज, देगः दनिपिं सिकःमि दकःमिति थन पिने त्वालं थ्यंकः वइगु जुल। उखुन्हु दिनय् सारा भाइ भारदार मन्त्री सकलें देगः दनिथाय् तिनिख्यलय् मुनाः चा अप्वः बीगु न्हापांगु साइति हे महाराजं याना बिज्यायेमाः धाल। थुकी जुजुं नं ज्यू धकाः स्वीकृति बिल। थनिं पिने खुन्हु तिनिख्यलय् च्वसं आकाशय् देगः दनीगु जुल धकाः नाय्‌खिं च्वय्‌के बिल। धात्थें उखुन्हु तिनिख्यलय् फाँटय् चा अप्वः माक्व हे द्वचिना तयातल। आकाशय् ब्वयाः गुलिसिनं अप्वः हिं, गुलिसिनं चा हिं धाधां लाय्‌लाय् बुबुं हाला हल। गथे महाराज, कालिगततय्‌सं अप्वः हिं चा हिं धकाः हालाच्वन। महाराज धाःसा अथें च्वनाः बिज्यानाच्वन। साइति यायेमाल महाराज, याकनं बियाबिज्याहुँ धकाः म्ह्याय्‌म्हय्‌सिनं जुजुयात बिन्ति यात। जुजुं ला छुं हे लिसः बी मफयाः वातां च्वनाच्वन। अन स्वयाच्वंपिं जनतातय्‌सं जुजुयात हा हा यानाः लाय्‌लाय् बुयाच्वन। जुजुं सिकःमि नायःया म्ह्याय्‌या चलाखि बांलाक हे थुइकल वं। अले सिकःमि नायःया म्ह्याय्‌या चलाखि खनाः वयात धन्य थ्व सिकःमि नायःया म्ह्याय् धकाः जुजुं खुब प्रशंसा यानाः अझ गाक्क धन बक्स बियाः म्ह्याय्‌म्ह व बौम्ह निम्हय्‌सित नं लित छ्वयाहल। थुगु हे प्रकारं व म्ह्याय्‌यागु बुद्धिं यानाः व सिकःमि नायः न्हापा गरिबम्ह आः लिपा ला धनाढ्यम्ह जुया वयाः आनन्दपूर्वकं जीवन हनाच्वन। उलिच्या बाखं थुलिं, न्यने मास्ति वः हाकनं हाकनं बाखं बांलाःगुलिं।